सदियों से बाबा साहब अम्बेडकर महान थे, भारत की शान थे, आज भी है और कल भी रहेंगे। सदियों से बाबा साहब। बोलिए भारत रत्न बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर की जय हो। सदियों से बाबा साहब अंबेडकर महान थे, भारत की शान थे, आज भी है और कल भी रहेंगे, आज भी है और कल भी रहेंगे। सदियों से बाबा साहब, सदियों से बाबा साहब अंबेडकर महान थे, भारत की शान थे, आज भी है और कल भी रहेंगे। सदियों से बाबा साहब। जय हो। जन्म अगर भीम नहीं होते, यहाँ पे हम नहीं होते। जन्म अगर भीम नहीं लेते, यहाँ पे हम नहीं होते। आंसू दलित शोषितों के आँख के गम नहीं होते। आंसू दलित शोषितों के आँख से कम नहीं होते। सारे दुखों के बाबा, सारे दुखों के बाबा अम्बेडकर निदान थे, भारत की शान थे, आज भी है और कल भी रहेंगे। सदियों से बाबा साहब। जय हो। ऊंचाई बाबा साहब का जमाना छू नहीं सकता। देखिए, ऐसे आजादी नहीं मिला है हमको। तुमन आज बढ़िया बढ़िया पहिने बर पात हे, एकर कारण हे दीदी हो। एक बार बाबा साहब अम्बेडकर जी लंदन ला पढ़ के आइस, त गांव वाला मन सोचिन एकर सम्मान करबो। माता रमाबाई कहिस कि स्वामी, महूं देखे जाहूं तुंहर सम्मान ला। बाबा साहब कथे, झन जावो, काबर जानत ह? ओकर करा पहिरे बर साड़ी नी रहिस, एक ठे साड़ी रहय, ओला पहिरे के अधिकार नी रहय। तले बाबा साहब ला विदेश म टोपी मिले रहिसे, वो टोपी ल पहिन के छे म जाके बइठ गे रमाबाई। बाबा साहब जैसे सम्मान के लिए चढ़िस, ओकर नजर ह ओमा पर गे, ओकर म परिस नजर त बाबा साहब घर म आके फूट फूट के रोए लगिस। तब बाबा साहब जब घर में आइस त रमा, मोला तैं माफ कर दे, मैं दुनिया के सब चीज के लिए खुश कर डारें, तोला एक ठा साड़ी लेके दे नहीं सकें। तब बाबा साहब करा कथे, हे साहब, मैं कुछ मांगना चाहत हंव, आप दिहा का? तब बाबा साहब धैर्य हो जाथे। काबर? आजकल मई लोग मन फरमाइश करथे ना, त पुरुष मन सोच डारथे जेब अंगत ल, काबर? मोर बर ले दे न राजा, अइसे कही तहले तीन लग सोचथे। लेकिन माता रमाबाई का मांगिस? ए बाबा साहब, आज मुझे अच्छा साड़ी पहनने का अधिकार नहीं था, तो मैंने साड़ी नहीं पहना। आप कानून ऐसा लाइए, आप देश में ऐसा कानून बनाइए कि मेरे माता बहनें सुबह से लेकर रात तक में साड़ी बदल बदल के पहनने का अधिकार उनको मिलना चाहिए। तब बाबा साहब ने हिंदू कोड बिल में उसको शामिल कर दिया कि आप एक दिन में मनचाहे साड़ी पहन सकते हैं। घर वाली ह सरपंच रथे, घर वाला मेछा अइंठत रथे, मैं सरपंच हंव कहिके। सही कि नहीं जी? ये काकर पावर हे? बाबा साहब अम्बेडकर के पावर हे। तुमन ला राजनीति म नइ आय के रतिस, त भारत के राष्ट्रपति आदिवासी महिला महामहिम द्रौपदी मुर्मू कभी भी वो ह राष्ट्रपति नइ बन पातिस। जो भी बने हे, केवल और केवल बाबा साहब अम्बेडकर की बदौलत बने हे। इसलिए लक्षण कुमार कहते हैं क्या, ऊंचाई बाबा साहब का जमाना छू नहीं सकता। ऊंचाई बाबा साहब का जमाना छू नहीं सकता, मेरे भीमा जैसे कोई आज हो नहीं सकता, भीम बाबा जैसे कोई आज हो नहीं सकता। अंबर से ऊंचे, हाँ, अंबर से ऊंचे अम्बेडकर के अरमान थे, भारत की शान थे, आज भी है और कल भी रहेंगे। सदियों से बाबा साहब, सदियों से बाबा साहब अम्बेडकर महान थे, भारत की शान थे, आज भी है और कल भी रहेंगे, आज भी है और कल भी रहेंगे, आज भी है और कल भी रहेंगे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।